हदीस पाक में बताया फरमाया अम्मा जब पेट में ॿार ठहण शुरू थो थिए अल्लाह ताला अपने ॿार जो बशर लिखाए हिकिड़ो रिज़्क़ जो उमिरि रिज़्क़ ऐं उमिरि ई बशरूं अम्बड़ जे पेट में लिखजनि तंहिंजे करे फरमाई त मां सभिनी जो रज़ाक़ आहियां रिज़्क़ जे मामले में परेशान न थियो जंहिंजा ॿार आहियूं पैदा कयो अथई उन जे मथां लाज़िमात रिज़्क़ ॾींदो जेतिरो थी सघे शादी तकड़ में कजे शादी भली हुआ जंहिंमें ख़र्च थोरो हुजे मां अलाह खां दुआ थो कयां मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे जो अपनो पुट जी शादी में मां रब खां दुआ थो कयां त अल्लाह ताला हिन जोड़नि खे ता क़यामत क़ाइम ऐं दाइम रहाए अल्लाह मरण के प्यारे मोहम्मद जी ज़िंदगी गुज़ारण तौफ़ीक़ अता फ़रमाए अल्लाह ताला खे सालिह औलाद जो तौफ़ीक़ नसीब फरमाए इमाम लंबिया फरमाए जॾहिं औलाद जे लाइ दुआ करो त सालिह जो लफ़्ज़ ज़रूर चवंदा छो त औलाद अल्लाह जो तोहफ़ो आहे अल्लाह सालिह औलाद तलब करे सिंधीअ में पाक वाक वो सोन घोड़ो जेको कन छॾे उहा औलाद कहिड़े नमूने जी अमीर वारे बेइज़ती जो सबब बणे अल्लाह ताला सभिनी जे बचनि खे सालिह बणाए जंहिंखे औलाद आहे उन्हनि खे सालिह बणाए जंहिंखे औलाद न आहे उन्हनि खे नेक ऐं सालिह औलाद जो तोहफ़ो नसीब फरमाए बस मूंखे बि मां बि हिकु ॿ शेर तकड़ में ॾेई थो वञा दिलि घुरंदी आहे त शुरूआत रब जे नाले सां कयां ॿोल मुंहिंजा तमामु पुराणा फलक अर्श कुर्सी ज़मीन कहीं बनाया सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी ज़मीन कहीं बनाया सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी मिट्टिया मां आदम जो जिस्म कहीं बनायो बिना पीर जे पैदा ईसा कहीं करायो फिरौन जे झोलीअ में मूसा कहीं पायो फिरौन जे झोलीअ में मूसा कहीं पायो ज़मीन जे तले ते नबीअ ने घुराया सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी ज़मीन कहीं बनाया सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी सिज चंद्र तारा कया कहीं रोशन बिना वटे कपई बिना रंग रोगन सरकाए सभिनी खे ॾिसे कीन ॾोहन सरकाए सभिनी खे ॾिसे कीन ॾोहन हवा पाए पाणी दरिया कहे वहाया सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी के जानवर था जंगल में गुजारने समर साण जिनखे लगी बाज मारने असुर जो उठी पांजो साईं पुकारन असुर जो उठी पांजो साईं पुकारन मुजाहिद पुकारन उहे कहे कराया सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी क्योंकि शादी जो प्रोग्राम आहे निगाह जो आहे जे तमामु घणो टेलीफोन हिकिड़ो होटल में मुबारक शेर गीत खुशन जा गायो खुशियूं मल्हायो गीत खुशन जा गायो खुशियूं मल्हायो शादीअ जे अॼु मौक़े ते न महफ़िल खे महकायो शादीअ जे अॼु मौक़े ते न महफ़िल खे महकायो ओ शादी ख़ुदा जी नेमत आहे शादी नबीअ जी सुन्नत
सुन्नत आहे शादी खुदा दी नेमत आहे शादी नबी दी सुन्नत आहे अमल इनय खे वधायो खुशियूं मल्हायो शादीअ जे मौक़े ते हिन महफ़िल खे महलायो ओए सुन्नत जो टिकन के तो वजो ओड़ो पाड़ो बहके तो वजो कुर्ब महरे को आयो खुशियूं मल्हायो कुर्ब महरे को आयो खुशियूं मल्हायो शादीअ जे मौक़े ते हिन महफ़िल खे महलायो गीत खुशियुनि जा ॻायो खुशियूं मल्हायो शादीअ जे मौक़े ते हिन महफ़िल खे महलायो ओए पंहिंजा पाण में रिश्ता जोड़े नफ़रत जे निशान खे तोड़े पंहिंजा पाण में रिश्ता जोड़े नफ़रत जे निशान खे तोड़े मोहब्बत मान वधायो खुशियूं मल्हायो मोहब्बत मान वधायो खुशियूं मल्हायो शादीअ जे मौक़े ते हिन महफ़िल खे महलायो गीत खुशियुनि जा ॻायो खुशियूं मल्हायो शादीअ जे मौक़े ते हिन महफ़िल खे महलायो ओए खोटनि खे